हमनी के शरीर के सामान्य तापमान 98.6 डिग्री फ़ारेनहाइट बा। वायरल बुखार में शरीर के तापमान सामान्य से ज्यादा होखेला, जवन की कवनो वायरस के चलते हो सकता। जरूरी नइखे कि हर बेर कवनो वायरस आवे पर हमनी के बुखार होखे। बाकिर बुखार के अनुभव यह बात के संकेत हो सकेला कि शरीर संक्रमण से लड़े के कोशिश करत बा। असल में बुखार में शरीर के तापमान बढ़ जाला, जवना के चलते संक्रमण खत्म होखे लागेला अवुरी उबरने में सक्षम न हो पावेला। बच्चन में बुखार के पता यही तापमान से लगावल जा सकेला। 1 गुदा, कान अवुरी माथा 100.4 डिग्री फ़ारेनहाइट से ज्यादा। 2 ओरल 100 डिग्री फ़ारेनहाइट से अधिक। 3 आर्मपिट पर 99 डिग्री फ़ारेनहाइट से अधिक। वायरल बुखार के लक्षण कंपी भा ठंडा महसूस कैल, पसीना से तरबतर होखे के, भूख के कमी, डिहाइड्रेशन, दर्द के प्रति संवेदनशीलता, ऊर्जा के कमी, एकाग्रता में दिक्कत। जब राउर छोट बच्चा के बुखार होखे त उछुला प गरम लगेले, इनकर गाल फीका हो जाला, उ लोग के बहुत पसीना आवेला। तेज बुखार के स्थिति में आदमी चिड़चिड़ा अवुरी भ्रमित हो जाला, अवुरी दौरा पड़ सकता। वायरल बुखार के अउरी घरेलू उपाय और टिप्स जाने खातिर हमनी के अगला वीडियो देखी।